भइले कैसन समय आइले जिंदगी मोहल रे भइले पिए के पनिया गइले पतालन होरा या हो रामा पिए के पनिया गइले पताला होरा रामा हो अरे कैसन समय आइले कहीं सूखा बाढ़ आइले कैसन समय आइले कहीं सूखा बाढ़ आइले खेत बखार भइले बर्बाद होरा या हो मोर रामा सब हो गए पानी में। का एक खबरी भाई, अरे का बेचैन बड़ हो, देखा तने बहुत परेशान लोग करता रहो। आओ ना कुछ खबर पर सुनाओ गांव गृहस्थी के। आओ ना आओ। का कहिए भाई, कोई नहीं चावलवा में सब धनवे दह गइल बा। अरे मन त धान तो कोई कहू सब धान दह का कहिए भाई, का धान दो कोई हम त मकई 5 कट्ठा रोपले रहनी उहु देखा तनी डूब गई। रहता रही खेती या बानी तो आप पते का कहिए आप ये नवीन सारे पे का कहिए भाई छोड़ो भैया वन छे है वो की बताओ और सब गांव नगर के समाचार बताओ कि का बात है। समाचार तो एकरा ठीक बा सब ठीक बा। हाँ सब ठीक चलता है बेटा। कैसन समय आइले पेड़ पौधा कटी गइले सास में भइले परसनिया चिंतन बाबा का ये चिंतन बाबा गोल लागिले ए महाराज केने चलल बने है जय राम जी बचवा। अरे आज के हम सच्चाई बतावतानी जौन लौकता हमरा तौन कहतानी भाई सही बाबा आज के आईना हमनी के दिखाओ तनी ए बाबा तो काम करी हमनी के चली 10 जना जी बैठल बड़े वो जी सारा हां बाबा हां चली चली चलो लोगन बचवा चलो लोगन आई बाबा आई चली चली आई बैठे तो आई बाबा बैठो बाबा। हाँ बचवा ये बतिया जो हम बताओ तो हमरा के बहरिया अब यही खतर लोग अंदर हम बोला कि ये नहीं हमारे गांव को 10 लोग जी बैठल बा बतिया हमके समझा देती सब जना समझ जाती सर बताई तो का हमने के बने करे के चाहिए। तो हम जौन देखतानी तौन बतावतानी कहीं बाढ़ आवता कहीं सुखाड़ होता आ कहीं एक बूंद पानी खातिर लोग तरसता। अरे भैया कर लोग की समझ में नहीं क्या कि बाबा का कहते नहीं बाबा के कहे के मतलब बात जौन आजकल जलवायु परिवर्तन होता कि जब बरसात के समय तो पानी नहीं के हो आज जब सुखाड़ होगा के तो देखते बड़ा बाढ़ आ जाता वही चीज के है कि सच्चाई बताओ तनी आई बा कामना दीदी एको मतलब कि दोनों हाल में बर्बाद। अरे हो प्रदूषण भी बढ़ता पर्यावरण भी खराब हो गया हमनी के ओहू पर असर पड़ल बा और पता बा जीव जंतु पशु पक्षी सबकर जीवन खतरा में आ गइल बा। हम तो ये सोच के परेशान बनी भैया कि पानी के बिना आए वाला समय में हमनी के जीवन कैसे का कहे जाओ आज के समय में इतना ना पानी के लोग बर्बादी करते हैं जल स्तर बाबे सब नीचे गिर गए। अरे हाँ कितना चापाकल सूख गइल कितना बोरिंग फेल हो गइल बा यही के कारण। हाँ और पता बा जमीन के अंदर के पानी के लेवल कम हो गइल बा। अच्छा बाबा ये बताएं कि कोने को उपाय बा। हाँ बचवा बहुते उपाय बा बता दी बाबा। अरे रउआ लोगन मिल के पेड़ के लगाई हरियाली जब मिली तो उसे पानी के स्तर जो नीचा गइल बा ऊपर आई धीरे धीरे तो हमनी के सारा समस्या के हल होई। अरे हाँ एगो चीज और ही जान जाए लोग हमने के इस सब समस्या के समाधान खातिर सरकार एगो अभियान चलेले बा जौन अभियान के नाम है जल जीवन हरियाली अभियान। में ज्यादा से ज्यादा मात्रा में पेड़ लगा के हरियाली बढ़ावे के बा हमने के पानी बर्बाद नहीं करे के पानी बचावे के बा। पानी बचाव के सबसे बढ़िया उपाय का बा हमने के सब कोई जानत तानी सन कि वर्षा के पानी अगर इकट्ठा करें सन तो जौना समय में हमने के खेती करे खातिर पानी के कमी हुई वो समय वो पानी के इस्तेमाल हमने के करके अपन खेती के पैदावार बढ़ा सकतानी सन और उस संकट से मुक्ति पा सकतानी सन। तो लोगों से हाथ जोड़ के निवेदन बा कि रोड़ा लोग
अपना साथे साथे बाहर वाले लोग के भी बताएं कि भारी से भारी मात्रा में लोग पेड़ लगाओ और पानी की बचावे खातिर हर जगह जाके जागरूकता जरूर फैलाएं लोग कि कल के लगे लोग सोख्ता बनाओ। उस सोख्ता से होएगा कि जोन आज हमनी के पानी जमीन के अंदर के पानी के लेवल जन कम हो गइल बा वो बराबर हो जाए। आए वाला समय में हमनी के पानी के जन कमी बा तो कबो ना हुई। हरियाली बढ़ाई और पानी बचाई, काहे से कि जल और हरियाली के बीच में ही हमनी के जीवन फलत फूलत बा। यही के साथे हमनी के जागरूकता अभियान समझी या नुक्कड़ नाटक समझी या एगो छोटा मोटा कॉमेडी समझी रोलों के सामने जो दिखाई सन एक हमनी के समाप्ति करत सन। नमस्कार।